तो का होइस हे, सब मन देखे हो, जैसे गे हन, तो अभी बात नहीं है, ये नहीं है, ऐसे कि इसे अब वो आए हुए नहीं है, जेन मोला मारत लइस हे, घसीट के लइस हे, ते मन नहीं, वो दूसर ड्यूटी लगा दे हन कहाथे, दूसर ओकर अलग ड्यूटी चलत कहाथे। तो जब दूसर ड्यूटी चलत रहिस हे और पहली से चलत हे ओकर दूसर ड्यूटी कहात, तो वो गश्तिंग में जाके कैसे मोला मारत ले आइस, उही मोला ताज्जुब लागथे। आन डहार ड्यूटी है, वो आन डहार ले लइस कहाथे, तो आमने सामने करवा दो सर, ऐसे कि केहेन तो अभी नहीं है, ड्यूटी में चल दे, और चुनाव वाला का ड्यूटी है, ऐसे कि कहाथे, तो आमने सामने नहीं करिस। जब सुबेरे आया तो ओमन रहिस हे, लेकिन बाद में भाग गए, तो ड्यूटी में चल दिस कहाथे। तो उही है, आमने सामने हो जाती तो बात ला थोड़ा कर लेते हैं भाई, काबर ऐसना अन्याय कर देव। अब हमला करे ठीक है, हम तो मार खा के रह गए भैया, हम अतका बेईमान नहीं हन कि हम मार खाएं तो मारबो कि वो, हमन हमेशा पुलिस के सम्मान करथन। लेकिन यही बात है कि अन्याय करे है, मारपीट के ला है, ये बहुत गलत करे है, बहुत निंदनीय है। तो हम हा आमने सामने ही होना चाहत हन, ताकि ओला शरम आवे। जब कोनो गलत कर रहिथे बिना जबरन के, तो शरम आथे ना, तो आमने सामने जब नजर से नजर मिलाही ना, हाँ यार, ये बपरा काहीं नहीं करे, तेला मार परे यार, ऐसे कि थोड़ा शरम तो अंदर में लगही। भले वो अपन फेंकही, एती तेती के बात करही, आप खोलते हो, ये करते हो, मोर आज तक मुलाकात नहीं हो रही, कले होइस हे उठा के ले, ऐसे टाइप से बात रहिस हे। सर हा आश्वासन दिस कि ठीक है, हम शाम के आओ, आप लोग ज्यादा भीड़ आए हो तो बात नहीं कराएंगे, शाम को आओ 6 बजे, तो हम आपस में बात कराते हैं कि तो 6 बजे आहूँ और आपस में फिर आमना सामना हो बात करबो जी, ताकि आवेदन हम देन, हमर साथ में जो घटना होइस, जैसे आप मन ला बताए रहेन, पूरा लिखित में आवेदन देन हमर, हाँ, लिखित में आवेदन दे देन, काबर उही हमर काम है, उही हमर सबूत है, बाकी वीडियो के माध्यम से तो बताए छन सब झन ला हमर साथ में ऐसे घटना हो गए।